वाल्मीकि रिकॉर्डिंग स्टूडियो जलंधर पंजाब। डीजे अमित तिवारी अपहर। अरे मोरले बायोई सन सोइया रे, मोरले बायोई सन सोइया रे, छपरा से चलत दवैया रे, गोरखपुर से चलत दवैया रे। अरे भइल बा कमर कर होइया रे, भइल बा कमर कर होइया रे, गोरखपुर से चलत दवैया रे, छपरा से चलत दवैया रे। डीजे अमित तिवारी अपहर। अरे बनी हम सासा भइले के सारा तबो या रमना भई, रोज रोज सुई गोपाइल बाटे रोई तबो या रमना भई। अरे बनी हम सासा भइले के सारा तबो या रमना भई, रोज रोज सुई गोपाइल बाटे रोई तबो या रमना भई। अरे बोथता है अभिले कमरिया रे, बोथता है अभिले कमरिया रे, छपरा से चलत दवैया रे, गोरखपुर से चलत दवैया रे। अरे भइल बा कमर कर होइया रे, भइल बा कमर कर होइया रे, गोरखपुर से चलत दवैया रे, छपरा से चलत दवैया रे। डीजे अमित तिवारी अपहर। वाल्मीकि हारी कोइले हमसे यारी, दे देले बाड़े जखम, पके तेल गरम मलिले खूबे कमर तबो न भइल नरम। अरे वाल्मीकि हारी कोइले हमसे यारी, दे देले बाड़े जखम, पके तेल गरम मलिले खूबे कमर नहीं भइल बा नरम। अरे माजा के चक्कर में ही साजा भइल रे, माजा के चक्कर में ही साजा भइल रे, छपरा से चल